ऐं सच को कंफ्यूजन कोन हुओ असां जॾहिं पी डी एम जी हुकूमत खे सपोर्ट कई पए तॾहिं बि असांखे ख़बर हुई त नैक्स्ट इलेक्शन पीपल्स पार्टी नून लीग खे फेस टू फेस अचिणो आहे ऐं उहो तव्हां ॾिठो थियो ऐं ड्यूरिंग इलेक्शन्स ई जॾहिं इहा गर्मा गर्मी हली पए तव्हां तॾहिं सदर ज़रदारी साहिब खे ॿुधो जॾहिं इन ॻाल्हि जो एतिरा कयो त हुकूमत वरी बि सभिनी खे मिलणी ठाहे मिली ठाहिणी पवंदी ऐं हींअर जेके हालात आहिनि पाकिस्तान खे जेके फेस कनि पिया त असांखे सियासत पंहिंजे लाइ निकिरणी आहे असांखे सियासत जे बजाए हिन मुल्क खे बचाइणो आहे जे फाइनेंशियल क्रंच में जे इन इहे इकोनॉमिक इनस्टेबिलिटी इन, इन में इमरान याज़ी असांखे विझी छॾियो त उन मां निकिरणो हो ऐं अलहमिल्ला असां हुन मां निकिरण में कामयाबु थियासीं